हॅलो। हा, चालू करेर छ। अनिल महाराज कच, हळदेकर? आरोच, आरोच, महाराजेन लेन, गौरव महाराजेन लेन गोचा आवच। असो काय? हा, तम चाले तो महाराज। हा, ठीक, ठीक। हा, करो, करो, सुरुवात करो। बजा। पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव सियावर रामचंद्र भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। गुरु ज्ञानेश्वर महाराज की जय। आजेरो कार्यक्रम ई तमारो वार्षिक सप्ताह जे नियमे प्रमाण यही वर्षी तम सप्ताह उत्कृष्ट असे प्रकारे जगद्गुरु सेवालाल बापू एनोर सप्ताह तम दरवर्षी साजरो करो छो। आणि कार्यक्रम 7 दनेरो सप्ताह एरमाई खूप काही आनंद लो छो। आतेरो वातावरण देख, आतेरो शिस्त देखताणी खूप आनंद वेरो छ। नहीं तो बंजारा समाज, बंजारों का रहना रान में, खाना पीना पान में, अवश पुंडो कांड में। गोरमाटी समाजेन काही भजन पूजन कळो कोनी। पण आजेर परिस्थिती अशी छ, एक महान महान संतेर आपणे समाजे पर कृपा छ। जगद्गुरु सेवालाल बापू, रामराव बापूजी, लक्ष्मण चैतन्य बापूजी, ईश्वरसिंग बापूजी, हो। असे थोर संतेरो आपणे समाजेन आशीर्वाद छ मेरे सज्जनो। आणि आपणे समाजेरो धर्म लोप वेगो। गीतारे माई परमात्मा कच, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत। अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां। धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। जे जे धर्मेर माई धर्मेर हानी वच, जे जे धर्मेर माई धर्म ह्रास वेजावच, वो धर्मेरो धर्म जागृत करे करता संत रूपी परमात्मा अवतार लेताणी आवच। वसो आपण समाजेरो, बंजारा समाजेरो धर्म लोप वेगो। आपणे समाजेरो धर्म भरण काढे करता आपणे समाजेर माई एक देव सेवालाल बापू निमित्तेती जन्मेन आये, करणून आपण जयंती साजरी करेचा। सर्वसाधारण व्यक्तीर तेरावी वच, काही पुण्यवान लोकूर पुण्यतिथी वच, आणि देव देवेर माई जो कोणती वच, देव लोकूर जयंती साजरी वच। तो आपणो जगद्गुरु सेवालाल बापू देवेर माई बी गणती छ आणि संतेर माई बी गणती छ। उ संत बी कूं छ आणि देव बी कूं छ। म थोडकार माई वताळ्यू, आधे आधे तासेरो टाइम छ। तो आपणे संतेन वंदन करताणी मार भजन सुरुवात करू छू। चालो। बखणा करतो अनिल महाराज करता, हमारे अनिल महाराज। म काई समजो, येर आपणो काजळेश्वरेरो, म काजळेश्वरेर जारो छू करन समजो। आणि आता पर कळो छ की हमारे अनिल महाराज हळदा। वणून हमारो म्हणजे कती हमारी भेटीगाठी वेऊ करतो। एक बार टालेवाडीन भेट हुई ती आपण, और बाद बरेचसे ठिकाणी हमारी होती। संतांचिया भेटी सांगू सुखाच्या गोष्टी, सत्संगमे लाभ घणेरा, जन्म जन्म का मिटे अंधेरा। असे प्रकारे मनुष्य जीवन छ मेरे सज्जनो, आपण आजचा सवारे भरोसो छेनी। मनुष्य देह बडो बलवान छ, ये जन्मेर माई काही करे जको कर लेणू। भगवान परमात्मा केमेलो छ, जीवनेर माई एक सोहळा छ, एक प्रकारे ई सोहळा छ। ई परमार्थिक सोहळा छ, असे जीवनेर माई कतराक बी सोहळा आयन चले जाय। पण ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरी वर्णन करच, या देहाचिया गावा आलिया, जन्म मृत्यूचिया सोहळिया, ना म्हणोनये धनंजया जिया परी। परेसे सोहळा छ, आहे चले जाहे, पण दी ए जीवेलार दी सोहळा छ, एक जन्म सोहळा आणि एक मृत्यू सोहळा। जेरो जन्म सोहळा वेगो ओर मृत्यू एक दन छ, जेरो मृत्यू वेगो ओर एक दन जन्म जरूर छ। हो, तो जन्मेन बी आयेर छ मेरे सज्जनो। जन्मेन आयेर बाद मन क्या, घेईन मी जन्म याचसाठी देवा, तुझी चरण सेवा साधावया। परमार्थ करीची आय, आछो जीवन जगीची आय, व्यसनेती मुक्त रेयची आय आणि मनक्या लार आछी कीर्ती करन जायची आय। तो असे थोर महात्मा देवेसरीक मूर्ती आपणे समाजेमाई जन्मेन आई आणि युगानुयुग जेरो नाम छ असो जगद्गुरु सेवालाल बापू जेर नामेरो सप्ताह तम साजरो कर मेले छो, बडी आनंदेर बात छ। कारण वो सेवालाल। जगद्गुरु सेवालाल बापू। तो जन्मेती मरेताणी परमात्मार भक्ती किदे, देवीर भक्ती किदे आणि दुनियार माई देव वेताणी बेसगे मेरे सज्जनो। करताणीन म हमेशा कूचू। बेठो सेवागजी दिवले नाम रे पाले पाले। वा, वा, वा। बेठो सेवागजी दिवले नाम रे पाले पाले। बेठो सेवागजी दिवले नाम रे पाले पाले। बेठो सेवागजी सेवागजी। प्रल्हाद लाला राठोड, सरपंच औंढू समिती, 101 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। हा। अनिल महाराज। हाँ, हमारे प्रिय मित्र अनिल महाराज, गुरुबंधु, औंढू समिती भेटे पर 201 रुपया सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। तो आपणे बंजारा समाजरो देव बेठो सेवकजी दिवले म, नाम गाऊं रे पावले पावले म। जगद्गुरु सेवालाल बापूर परभाती उठताणी आंघोळी करीची आय आणि ओर पूजन करीची आय, जेरे बाद मनक्या कामेन लागीची आय, कोई प्रकारे आपणेन बाधा आवाळ कोनी। करताणीन बेठो सेवकजी। बेठो सेवकजी। वा, वा। 51 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। तो बेठो सेवकजी दिवले म, नाम गाऊं रे पावले पावले म। सेवा भाया पर रे दो भाव, भाव जेरो जेन पाव जाव। और मूर्ति पूजो रोज दिवले म, नाम गाऊं रे पावले पावले म। हीच कोनी का सेवा भाया। लार दिनी जगदंबी माया। मन भाया मनाय रे दिवले म, नाम गाऊं रे पावले पावले म। बेठो सेवकजी दिवले म, नाम गाऊं रे पावले पावले म। ओन याद करे बया तीरथ। फूल पड़े बरबादी वच। घणे रे लारती ढावले। सेवकजी दिवले म, नाम गाऊं रे पावले पावले म। दुश्मन लोक झाले बाद। वा, वा। विद्वान वन माने देवदूत। खरो सुख भोगोया जीवने। नाम गाऊं रे पावले पावले। सेवकजी दिवले म, नाम गाऊं रे पावले पावले। जय विधाता मंडप डेकोरेशन, उत्कृष्ट साऊंड सर्व्हिस, वा। येनूर सामुती 51 रुपयारो सप्रेम भेट आय छ। धन्यवाद, धन्यवाद। पिंपरी हनुमान, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम। येनूर सामुती 51 रुपयारो सप्रेम भेट आय छ। धन्यवाद। सेवा भाया कचनेरी काया, लारो लिदी जगदंबी माया। मान भाया मनाई रे किवले म, नाम गाऊं रे पावले पावले म। ओन याद करे बाबाद रच, भूल पडे बरबाद वच। पछ घणे रो रे लारती ढावले म। दुश्मन लोकोन वाद घाले, विद्वान देवदूत माने, अन मानेवाळ जीवनेर माई खरो सुख भोगरे छ मेरे सज्जनो। करताणीन मानो भाव माने दिए देवदूत। जन गोर समाजेरो विये हिता। छेनी फायदो पर पर ढावले। फूल पाडो जेना फूल पाडी। फूल काढो जेना याद पाडी। गावदास मदन गोर मावले। तो याद है तो आबाद है, भूल गए तो बर्बाद है। रोज याद करीची आय। परभाती उठीची आय, आंघोळी स्नान करताणी एक अगरबत्ती बाळीची आय, आपणे समाजेरो देव छ। हो, पण देव भी कुछ अन संत भी कुछ, ई तमने समझान कियो म। मन कळवत रा। पण असो पुत्र पैदा कीदी धर्मणी याडी, हर समाजेर माई संत जन्मेन आमेले छ माऊली। पण इतर समाजे माई संतेर तुलनार माई आपणे संत बेसेनी। अब देखरे छा नी, आपण नाम कोनी रखाडरे, पण चिलटा कटारे छे नी, बगर भाडेर खोली माई। पण आपणे बंजारा समाजेरो ध्वजा धोळो छ, जेन कदी डाग लागो कोनी। कांडा मोजे अतरा संत आये ना आपणे समाजेरो जागा भरन काढे मेरे सज्जनो। हो। कारण वो धर्मणी माता असो पुत्र पैदा कीदी, जेन देखे करता जगदंबी माता चली आव जना। धर्मणीरो बालक सेवालाल माता धीरे धीरे। जगदंबा धीरे धीरे आलाई झुलवाओ रा। वा, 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 वा। धर्मणीरो बालक सेवालाल माता धीरे धीरे। जगदंबा धीरे धीरे आलाई झुलवाओ रा। धर्मणीरो बालक सेवालाल माता धीरे धीरे। जगदंबा। आजेर कार्यक्रम कॅन्सल वेतो माऊली। मारे एक झिलकरी जको ओर छोरीर आखीन लागगोच चिपाटा। गोरमाटी समाज सदेती खायनी। घरेर बर्बादी करनाकच साटा तोडेन, भाटा फोडेन, गिटी फोडेन निकळ जाच। चलेगी साटा तोडेन। कराई मालम छेनी, आखीलार चिपाटा लागन आखी फोडा मेली। आबू वोन मालम वेता निकळगो। धासगो। काईच ओर मुंडाक भजन पूजन। आबू कर्नाटकेम कतच केल माल ओर छोरी लेन गोच। म केलागो मार कार्यक्रम कॅन्सल रेतो। पण आतेर संयोजक मंडळ जे बलावळ जो केलागे महाराज काई टेन्शन लेर छेनी केलागो। एकांद झिलकरी हम हमारो दिया, पण म केलागो अब ढेर झिलकरी दिया, पण ई गोरमाटी भजन छ। एकांदी कीर्तनकार आतानी उबर गो तो कीर्तनकार टाळ पकवदाळ वो मळ जासो न। पण आपणे गोरमाटी भजनेर माई जेरो जेन जोड लागच। पण मग चालो एक साधारण आपणे कशी तरी हाते टिलेले मग जुबुणी जुपण आलिया। हो। तो मेरे सज्जनो, देखो देखो पालनो सोनेरो, ओन दोर छ रे रेशमेरो, झेल झेल हलारी झुलवा। ईज कोनी क झुला झुला भीमारे मंदिरी। जगदंबा मंगल गीत गारी। बापू बोल बोल रे बोलवा। असो सुंदर गोजीरवाणा बाळ प्राप्त हुयो, जे जगदंबे मातारे आशीर्वादेती। करताणीन गामोगाम जयंती बी वेची आहे आणि ओर आठवण रहीची आहे आपणेन सतत। हो मेरे सज्जनो, नी तो केताणी चलेगे आपणेन बचन केगे, सेवालाल बापू केगो नी, रप्या कटोरो पाणी वकिये, रप्यार 13 चणा वकिये, सोनेर शिंग वेजाय, 12 कोसेप दियो लागिये, याडीन बेटा पारको वे, से वात घडगी। आब कोरोनारो काळ आहे कोनी काई, जेर मा याडीन बेटा सुद्धा पारको वेगो, चलेगे। म हमेशा कूचू काई, जेतालाले बिना, सेवालाले बिना, मंदिर सुनो छ रामलाले बिना, समाज सुनो छ रामलाले बिना, जेतालाले बिना, सेवालाले बिना, मंदिर सुनो छ रामलाले बिना, समाज सुनो छ रामलाले बिना। जेतालाले बिना, सेवालाले बिना, रामलाल बिना, समाज सुनो छ रामलाल बापू बिना। आपणो समाज बघाडो पडगो। पण जे बचन के, जे बचन याद करतानी जर आपण ओनूर आठवण करते रिया तो आपणो समाज प्रगती पर रिये। नी तो काई छेनी। हमार महाराज कच, आंगेती गाडी जय सेवालाल रच लोकुर, केरी केरी गाडी जय सेवालाल। अन लारती कुकडी डाला क्यारी पर। कोनी काई? हो। कती कती देखाचा धाबा पर, जय सेवालाल सळोई धाबा। कोनी काई? हानू तरी लांछन मत लगाओ नी। अरे जो मोरेरो प्राण बचायच, वो काई धाबा परच काई? कोनी काई? हो, जेतालाले बिना, सेवालाले बिना समाज सुनो वेगो, कशे प्रकारती वेगो? जेतालाले बिना। सेवालाले बिना, मंदिर सुनो छ रामलाले बिना, समाज सुनो छ रामलाले बिना। वृक्ष पत्ता बिन, पपई स्वाद बिन, रजनी चंद्र बिना। वा वा। कुंजलता बिन, पत्र पता बिन, कविता छंद बिना। वृक्ष पत्ता बिन, पपई स्वाद बिन, रजनी चंद्र बिना। कुंजलता बिन, पत्र पता बिन, कविता छंद बिना। तरकस बाणे बिना, काया प्राणे बिना। समाज सुनो छ रामलाले बिना, समाज सुनो छ रामलाले बिना। जेतालाले बिना। सेवालाले बिना, मंदिर सुनो छ रामलाले बिना, समाज सुनो छ रामलाले बिना। जल बिन कमल, कमल बिन भवरा, बगिया फूल बिना। बोल, बोल। पंछी पंख बिन, हाथी वर्ण बिन, नारी नर बिना। जल बिन कमल, कमल बिन भवरा, बगिया फूल बिना। पंछी पंख बिन, हाथी वर्ण बिन, नारी नर बिना। खेती धाने बिना, पूजा पाने बिना। मंदिर सुनो छ रामलाले बिना, समाज सुनो छ रामलाले बिना। जेतालाले बिना। सेवालाले बिना, मंदिर सुनो छ रामलाले बिना, समाज सुनो छ रामलाले बिना। वृक्ष पत्ता बिन, पपई स्वाद बिन, रजनी चंद्र बिना। कवडाई झाड विये, न ऊपर पत्ता न विये, झिरो बजेट छ। वो प्रमाण आपणे समाजेमाई संत चले गे, समाज बघाडो छ। तारांगण छ ऊपर तारांगण। अब रात्र पडरी छ, उच्च तारांगण छ, पण वो तारांगणेर माई चंद्रमा छेनी, चंद्रमा। तारांगणेर कोई शोभा छेनी। कोनी काई? वो प्रमाण मेरे सज्जनो, जल बिना कमल, कमल बिन भवरा, बगिया फूल बिना, पंछी पंख बिना, कवडाई पक्षी विये, पण पंख न विये तो शून्य छ। हत्ती वन बिना, नारी नर बिना, बाईरो मालक चलेगो, ओर जीवन वघाडो वेगो। विनाश्रयेण शोभंते लता वनिता पंडिता। कवडाई पंडित जर विये पण आंग समोर मनख्या विये तोर शोभा छ। एखादी वेल निकळच रानेर माई, तो झाडेर आधार देखतानी वेल झाडे चढ जाच। जो बाईरो मालक चलेगो, तोरो जीवन निराधार वेजाच। वो प्रमाण आपणे समाजेमाई संत चलेगे, आपणो समाज निराधार छ मेरे सज्जनो। पण जे बचन केगे जको बचन लेतानी चालो, आपणे समाजेर कती कमी पड कोनी। करतानीन जेतालाले बिना, सेवालाले बिना, मंदिर सुनो छ रामलाले बिना, समाज सुनो छ रामलाले बिना। न्याय नीत बिन, वाया गीत बिन, स्वर संगीत बिना। वा वा। सुख शांती बिन, राम राज बिन, घी नवनीत बिना। न्याय नीत बिन, वाया गीत बिन, स्वर संगीत बिना। सुख शांती बिन, राम राज हो। तालगट, लयगट आणि स्वरगट। भजनेम तीन गट लागच। तिन्ही गट जर एकत्र हुये, ओर माई मजा आवच। पच न्याय नीती ती करीची आहे। वायर माई गीत बोलेशी वायर मजा आयेनी। मरे मनक्याला रोयेशी ओर मजा आयेनी। आवच काई? हो। तो जू मेरे सज्जनो, भजनेन सुद्धा से वात लागच। ओर माई अर्थ बी लागच। निरर्थक भजन कोई कामेर रेनी। करताणीन जेतालाले बिना। सेवालाले बिना, मंदिर सुनो रामलाले बिना, समाज सुनो रामलाले बिना। गंगा पाणी बिन, पुरुष नारी बिन, नारी सुहाग बिना। बोल, बोल। भजन भाव बिन, प्रीत पराग बिना, पुष्प पराग बिना। वा, वा, वा। गंगा पाणी बिन, पुरुष नारी बिन, नारी सुहाग बिना। भजन भाव बिन, तीर्थ प्रयाग बिन, पुष्प पराग बिना। घर पामणे बिना, भजन नामे बिना। लाले बिना। सेवालाले बिना, मंदिर सुनो रामलाले बिना, समाज सुनो रामलाले बिना। टाइम कतरा करे कसं? हा? हा, करणच म तमेन पूछरो छु। हा, तो अतरा बोलन मारो टाइम आता आधे तासेरो वेगो, त्यानंतर मार दुसरी फेरी बोलिया। करता जय सियाराम, जय सेवालाल, जय श्री कृष्ण। धन्यवाद, धन्यवाद। मदन महाराज जिंतूरकर, एकच नंबर कार्य।